शफू मां तो तोखे आसमान ते पे ॻोल्हियो पर शुक्र आहे जो तूं ज़मीन ते मिली वई तो जी मुंहिंजी अॼु ख़बर पवंदी त कीअं दुख कबो आहे। अॼु मां तोखां पैसा ज़रूरु वसूल कंदुसि धोखेबाज़। मुझे धरती को ढोर ढगो जो कड़ी ढोर ढगो खपा है उनके पैसे अरे मां पूरा भी नहीं खाई चप्पू कालू चप्पू मां है कालू साथ तू मुझे के तो पैसा अज मां तो का पैसा वठी पोइ हितां वेंदुसि चाहे भले मूंखे तोखे मारणो पए न कालू यार तू छा पियो चई मां त यार तोखे पैसा सूदो ॾियण लाइ तयारु आहियां मां कॾहिं तोखे चयो त मां तुंहिंजा पैसा खाईंदुसि। शफ़ो ॾिसां त तूं मुंहिंजा कीअं थो पैसा खाए पर अॼु मां तोखां पैसा वठी पोइ हितां वेंदुसि न त ॿी सूरत में तड़े तू मुझे छा कने तू है कालू व्याजी तो मुखे व्याज ते पैसा ॾिना आहिनि चाहे 10 लख रुपया थी वञनि मूंसां घणी ड्रैग करे न ॻाल्हाईंदो करे अरे असांजी ॿिली ऐं वरी असांखे मियाऊ माना त तूं पैसा कोन ॾींदे ईअं न असां तूं पैसा कीअं नथो अड़े कोन ॾींदो मां पैसा पैसे ॾियण खां थी मुंहिंजो आंगूठो जेको वणे उहो कर थाणा खुलिया पिया अथई हलियो वञ कोर्ट में जेके पैसा तोखे ॾींदुसि न ऐं कोर्ट में ॾींदुसि छा तूं मुंहिंजो छा थो करे कुझु बि कोन बिगाड़े सघंदे ॾिसां त तूं पैसा कीअं नथो ॾे। मां तोखे ॾिसी रहंदुसि ॾिसां त तूं मूंखे कीअं नथो पैसा ॾी। अरे हल रे हल ॾिसां त तूं मूंखां कीअं थो पैसा वठे तूं छेड़ो करे मूंसां पंहिंजा पैसा वसूल करे चुको आहे।